तो भाई लोग आज हम दिखावे वाला बानी भोजपुरी के 6 गो स्टार लोग इनके डांस वीडियो। भाई लोग तार लोग के बतलावे वाला बानी कि भोजपुरी में सबसे अच्छा डांस के करेला। तो भाई लोग पहिलका नंबर पर बान खेसारी लाल यादव, दूसरा का नंबर पर बान पावर स्टार पवन सिंह, तीसरा का नंबर पर बान नीलकमल सिंह, चौथा नंबर पर बान गुंजन सिंह, पांचवा नंबर पर बान अरविंद अकेला कल्लू, छठा नंबर पर बान विजय चौहान। तो भाई लोग ये लोग के डांस वीडियो तार लोग इनके दिखावे वाला बानी और दिखा के बतावे वाला बानी कि सबसे अच्छा डांस भोजपुरी में के करेला। तो भाई लोग चलो लो स्टार्ट करता नहीं पहले विजय चौहान से। लगा के तो भाई लोग विजय चौहान का मस्त डांस कोइल हन। इनका डांस देख के तो मजा आ गल। बारी आ गल बाटे अरविंद अकेला कल्लू के। इनका डांस देखल जाओ कि ई कैसन करत रहन। तो कल्लू भैया चालू हो जा तू नाचे के। तो भाई लोग इनका डांस भी कोनो कम नहीं है। भाई लोग अगर सनी लियोन देख ली नु जैसा बात तो वो राजी हो जाए बियाह करे के। मतलब मजाक करता नहीं मर्दे। अब चलो गुंजन भैया तू चालू होख, तू नाच के बतावा कि तू भोजपुरी में कैसन डांस करेला। शादी के बाद तुझे रोना पड़ेगा। अरे वाह गुंजन भैया तू इतना बढ़िया डांस करेला यार, हमें तो पते ना रहल खटे। चलो पता चल गल हमरा सदिया में आ जाइए नाचे खातिर। भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी। तो भाई लो अब बारी आ गल बाटे नीलकमल सिंह के। नीलकमल सिंह के तो तू लोग डांस देख लो हो बोलो का डांस करेलन मर्दे। तो तनी एहू में कह के बतलावा कि कैसन करत रहे में। वाह नीलकमल भैया का डांस कोइल हो मर्दे। ताहरा खानी तो यार केहू डांसे ना कर पाई काहे कि तू कॉमेडी के साथ में करलो, देख के सफा मजा आ जाला। अब बारी आ गल बाटे पावर स्टार पवन सिंह के। तो पवन भैया तू चालू हो जा डांस करे के। ई का करत रहो, ई डांस ना हो, डांस करो डांस। दिल में जगह देवे के बोला काले बुहो। इनु डांस हो भाई लोग। पवन सिंह के ए से ज्यादा डांस करे ना आवेला काहे कि भले तार लोग इनके पता हो कि पवन भैया भले गा देवेलन बढ़िया, लेकिन इनका डांस तनी कम करे आवेला। अब चलो खेसारी भैया तनी तू स्टार्ट हो जा। अरे वाह खेसारी भैया का डांस मरला हमर दे। तारा तो डांस पर ताली होके के चाहिए। भाई लोग बजावो लो, तू बजावो लो ताली। तो भाई लोग डांस सब कोई के समाप्त भल। देखलो हलो कैसन कैसन डांस कोइलक हलो। मतलब देख के तो सब जना के डांस अच्छा ही लागल है, लेकिन सबसे अच्छा लागल बाटे उ नंबर दिया ताटे खेसारी लाल यादव के। भाई लोग इनकर जौन डांस रहलक हनु का बतलाई यार, सबसे अच्छा डांस कोइल हन। लेकिन तार लोग से बतला दी खेसारी लाल यादव डांस के साथ साथ में कॉमेडी भी करेलन। और जो नीलकमल भैया बारन उ कॉमेडियन डांस करेलन, तो उनकरो डांस अच्छा लागल हटे। और जौन पवन सिंह बारन मतलब ये भी डांस अच्छा कैल हन। और पवन भैया जौन मतलब गाना गा देवेलन उ भाई गाना केहू नहीं गा सकत काहे कि उनकर आवाज में भाई लोग दम बाटे। भाई लोग हम सच बतलावत नहीं, उनकर गाना तू लोग सुनले हो बोलो उनकर आवाज में जौन दम बानू उ मतलब उनकर आवाज के यार केहू मतलब टक्कर दे ही नहीं सकत। झमकावला से होई। अगर भाई लोग वीडियो थोड़ा सा भी अच्छा लागल हो तो वीडियो को लाइक कर दी हलो, और चैनल पर नया वाला तो चैनल के सब्सक्राइब कर दी हलो। और यार कमेंट करके बताई हलो कि सबसे मस्त डांस केकर लागल है। लेकिन हमारा तो अच्छा लागल है खेसारी लाल यादव के और नीलकमल सिंह के। ये लोग डांस दू जना मस्त कैले वालो। और भाई लोग तू लोग यार कमेंट करके बताई हलो कि कैसा लागल हटे, काहे कि सब लोग के डांस देखले बानी यार। कमेंट करके जरूर बताई हलो। मिलल जी फिर से नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।